भूलिहा। तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे, तोर बर दीवानी पूरा कोर मया होगे रे तोर संग, मया होगे। त जय जोहार संगवारी हो, आज तुमन ला दिखाना चाहत हव मंगरा पार्क कोटमी सोनार। त हमर ब्लॉग वीडियो म बने रहा। चला फेर चलथन। ए दे देख लेवा, कोटमी सोनार के पार्क के गेट ए, आ सकत ह घूमे ला, बहुत अच्छा अच्छा जगह हेवय। चला अंदर लेके चलथन तुमन ला। अब हमन आ चुके हन पार्क के अंदर। अब तुमन ला हमन पूरा घुमाबो पार्क के नजारा। अउ मंगरा तो नहीं दिखाय वैसे, लेकिन कोशिश कर सकत हन देखा के तुमन ला। त बने रहा हमर वीडियो म। त हमर वीडियो म बने रहा संगवारी हो। आवा तुमन ला के पार्क दिखात हन। अबे गोरी मोरे गाँव म रे, मंगरा देखाहूँ तोला कोटमी सोनार म, तोला घुमाहूँ अर्जुनी के बाजार म। संगवारी हो, देख सकत हो, मैं बहुत दूर ले आया समीर भाई मिले बर, लेकिन मैं सोचे रहें जितना समीर भाई हर होही, तितना तो नहीं है, एकदम करिया है। गजब बेइज्जती है। अबे वाला झुलिया तुमन ला मैं घुमा देना चाहत हूँ। और देखा है कि झुलिया में एमन झूलना चाहत हे, त मैं दे देता हूँ। हाय हाय, इतना सुकून। मेरे दिल में सुन लैया में। त मोर वीडियो में बने रहा, त एतका झी मोर संगवारी मन देख लेवा, मोर करे मिले आए हेवय। अइसने फिर हाँ, भाई, नहीं आया। तुमन हमन ला वोट देहा, हमन तुमन के सेवा कर देबो। आज घूमे आए हन, अउ सब कोई ला मैं देखा चलात हन, हमर वीडियो में बने रहा। अउ टाइम से बने रहा। अउ लाइक फॉलो मत करी। अउ सब्सक्राइब कर देहा। कौन सा चैनल के नाम बता देगा? सुमित चेलकर। होगे मोरे तै दीवान। देख लेवा। आवा तुमन ला मैं देखा देना चाहत हूँ। हम अइसना जगह पहुँचे हवा। त तुहू मन ला आना चाहिए, अइसना अइसना जगह में घूमे ला। अइसना लगत हे मोला मंगरा। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। लीला से गाँव लगत हे। एती आके कैंटीन हे, खाना वाना खा सकत ह। दिल मा झरे तोर मया के मोती वो। चश्मा लगावा। ओ तेरी। अब तुमन ला मैं हा दिखाना चाहत हव मगरमच्छ, देख सकत हा। ये दे हावय मगरमच्छ। हाँ, ये दे आथे, आथे एक ठा, ये दे। एकदम काई हुआ है, जम गे हे, एकदम पथरा सही दिखत हे, टेंशन आ गे हे, पूरा भुखा गे हे। आथे हमर अउ संगवारी मन ओती देखा तो पीछू ला। अब हमन जात हन बाहर पार्क के, त तुमन ला जगह म आना चाहिए एक आध बार, बहुत अच्छा हवय वाला जगह ह। अब हमन निकलथन बाहर। ये दे निकल गए बाहर।